न्यूज 7 कैमेरा रे कैद होईची निशा कारबार कला कारनामा। ये अजब निशार ना कफ सिरप थंडा काश कफ लगी रहितबा लगी व्यवहार हेउतबा ए औषध एबे निशा रूपी जहर पलटिछि जाकि सारा पश्चिम ओडिशा रे काया विस्तार करिबारे लागिछि। ए निशार जाल संपर्क रे न्यूज 7 रे पर्दाफाश हेबा परे एक्शन मोड को आसिछंती राज्य सरकार। बेआईन कफ सिरप कारबार घटना रे जोरदार धरपकड़ हेबो बोली स्वास्थ्य मंत्री नव दास कहिछंती। कफ सिरप नारे जहर सिरप नारे बिक्री होउछि स्लो पॉइजन। अधिक निशा पाई मिशा जाउछि केमिकल। खोला खोली मिलुथुवा विष कबल युवगोष्ठी गली कंदी सबुठी मिलुछि कफ सिरप। कफ सिरप निशा एमिति जे साधारण लोक देखिले निशा बोली भाभी पारिबेनी हेले खाइबा लोक निशारे चो। लोके औषध नारे तो किणुछंती हेले निशा भाबे पिउछंती। एही निशा साम्राज्य किभଳି व्यापुछि काहीकि ताकु रोकिबा सहज हेउनी। कटकणा सत्वे किभଳି खोलाखोली बिक्री हेउछि कफ सिरप। न्यूज 7 कैमेरा रे धरा पड़िछि कफ सिरप रो कला कारनामा। स्टिंग ऑपरेशन रे सामना को आसीछि सत केमिति लोके निशा नारे विष पिउछंती आउ एहा को नै कोन कहउछंती सुनंतु। फ्रूटी का थिला दिया होछि এটা মিঠা লাগবা টেস্ট বঢ়িয়া লাগছি ইটা মানে কেথে মিশা সয়টা এটা বেলা দা লোক মানে নাই জানি পারন কি নাই কেনতা এটা পেট্রোল বলবে। अरे पेट्रोल कहबे अरे टाइम पड़ले तो आजिकल से एस्कोबार आरसी कब्र से चिन्हा भी नहीं ना सिनारेस के फाड़ुछन आ सील भी मारी दउछन। सील भी मशीन आसी जाई छे। सिनारेस सिर्फ छुआ मन कर गिनबो लेकिन पीला बेला निशा हेबा एस्कोबार आरसी कब्र। पश्चिम ओडिशा रे प्रशासन रो चढ़ऊ परे धरा पड़िथिला पेटी पेटी बेआईन कफ सिरप। घटना सामना को आसीबा परे एहा पछर रहस्य खोलताड़ पाई न्यूज 7 आरंभ करिथिला इन्वेस्टिगेशन आउ करिथिला स्टिंग ऑपरेशन। स्टिंग ऑपरेशन रे धरा पड़िछि एमिति किछि तथ्य जहा खोली देछि सिरप स्लो पॉइजन रो भितरी कथा। कैमेरा रे धरा पड़िछि बलांगीर रु बरगड़ नुआपड़ा रु नवरंगपुर सबुठी केमिति चलिछि जहर बेपार। ये होछि बलांगीर रो दृश्य। एही निशा खाउथुबा लोकंको मोहरु सुनिबा कफ सिरप रो भितरी कथा। कितने दिन नौछन एंता पूरा बहुत दिन होला नौछ पूरा तथापि कितने दिन नियाले 4-5 बरस होला केनता एटा केने मिलुछे केनता काना अनुछन केते टका पडुछे हमर मिलुछे दुकान मन को निनाले पूरा बिल्कुल भनिला और अलगा निशा तो नया का नहीं हवा या नवा जरूरी है पूरा अलगाटा बिल्कुल भनिला और या नाले हेता भी इटा तो बिल्कुल छाड़ी नहीं हवा किजे नहीं पूरा बिना प्रेस्क्रिप्शन रे मन इच्छा कफ सिरप मिलुछि कि परी मेडिसिन दुकान व्यतीत अन्य जगह रे मिलुछि कि परी। पुलिस एवं ड्रग्स इंस्पेक्टर कहीं की रोक लगाई पारु नहांती। ए हम शरीर रे कोन क्षति पहुंचाइबार आशंका रहिछि सुनंतु कोन कहउछंती डाक्टर। स्लो पॉइजन कफ सिरप रे ही कला कारोबार संपर्क रे न्यूज 7 रे खबर प्रसारण परे एक्शन को आसीछि स्वास्थ्य विभाग। स्वास्थ्य मंत्री नव दास कहिछंती बेआईन कफ सिरप घटना रे जोरदार धरपकड़ हेबो। विभिन्न स्थान रे रेड करा जाई लाइसेंस रद्द करा जिवो। केवल पश्चिम ओडिशा नुहे सारा राज्य रे एही धरपकड़ हेबो। जेउठी बिना प्रेस्क्रिप्शन रे एही कफ सिरप दिया जाउछि सेठारे रेड करा जिवो। बेआईन कफ सिरप बेपारी को ऊपर लागिबो लगाम। दोषी साब्यस्त हेले गिरफ करा जिवो बोली कहिछंती स्वास्थ्य मंत्री। कोनोसी कोरेक्स रैकेट यदि धरा पड़े आईन अनुଯାयी दृढ़ कार्यानुष्ठान ग्रहण कराबो। या समाज पई गोटे हितकर नुह। तेणु मोर व्यक्तिगत भाव में मुझे आपन को कही रखुची जे लॉ विल टेक इज ओन कोर्स एवं एक्शन जरूर हम। लाइसेंस कैंसल हे दरकार पड़े आईन अनुजाई अरेस्ट करा निर्देश दिया पुलिस को समस्त प्रकार दृढ़ कार्यानुष्ठान ग्रहण कराब। खाली पश्चिम ओडिशा नुह जो बाहरला ओडिशा ये गोटे बेआईन काम या निश्चय बंद करने निर्देश। कफ सिरप रो साइड इफेक्ट न बुझी लोके पिउछंती आउ सेपटे लोकन को डिमांड को देखी बेआईन कफ सिरप बेपार चली। निशा नारे लोकन को हाथ में धराई दिया जाउछि जहर बोतल। न्यूज 7 रो स्टिंग ऑपरेशन प्रसारित हेबा परे एबे विभागीय एक्शन को अपेक्षा।
बलांगीर चिन्मय मिश्र बरगढ़ व्योमकेश्वर नुआपड़ू सुशांत झारसुगुड़ प्रशांत महांती भुवनेश्वर प्रशांत स्वाई रिपोर्ट न्यूज 7।